राव जी फिल्म स्टूडियो रे सभी दर्शकां रो घणा मान ऊं हार्दिक स्वागत है। राम राम सा, न्यून प्रणाम, जय श्री कृष्णा। आज आपां रे साथे गांव सियारा सूं नरसिंह जी राव जुड़िया है, जिको आप लोगों ने बहुत ही बढ़िया ज्ञान री बात सुणावेला। आ बात आप लोगों ने किकर लागे, कमेंट करने बता दीजो। अच्छी लागे तो वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। और बहुत सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो चैनल आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो। ओ इण बात रो पहलो भाग है। हमें नरसिंह जी सुणावे, आप लोगों ने बात ध्यान लगान सुणो सा। कांई हो के वत्स देश रे माथे राजा शतानिक राज करे। करता हा। तो राजा रो कांई के बुढ़ापो आईगो। एन बरस 40-45 साल रा हैगा। या बच्चा बरा। पण राजा रे कांई कोई संतान नी ही। हाँ, ही कोनी भाई। जणा कांई के मंत्रीगण देखन बोलिया। हमें। कियो राजा साहब, नी है तो एकाधो ब्याव और कर लो। हाँ, तो एकाधी संतान है जावे। राजा कियो भाई, लिखियोड़ी हेती जणा तो है जावती। हाँ, ई रही है जाती। एन ज्यादा ब्याव करनो की वे कोई नहीं, लिखियोड़ो मिले। एन अबे आएगो मारो बुढ़ापो। बुढ़ापो। पहले कांई हेतो के राजा महाराजा एक दूसरे माथे हमलो करता जण जितनी होड़ हेवती। हाँ। जण कोई राजा महाराजा हड़को हेवतो या कोई भारी हेवतो नी। हमें। बिनु कांई के बेटी व्यवहार कर लेता। कर लेता। बाने कांई के आपरी बेटी दे देता, जण बाने आपस में दोस्ती हो जाती। बन जाती संधि। जण बाने राज में पछे बे ही राज करता। करता। बी टाइम कांई के पांच राजधानियां ही जको सबूं मोटी ही। मोटी पड़ती ही। आने आपस में कांई के एक दूसरे दुश्मनी ही। दुश्मनी ही बंधियोड़ी। हाँ, ज्यूं मगध है, वो वत्स है, यूं देश अलग-अलग हा। हाँ, हाँ भाई। अबे आपरे वो राजा ब्याव करियो कोनी। अरे। एन एक दिन महारानी समाचार भेजिया। भेजिया है। के राजा साहब ने कहो के महारानी जी याद करिया। करिया है। तो जिवी राजा महारानी कने गया। पधारिया है। एन महारानी देखन कियो, राजा साहब बधाई देजो। देवो बधाई, आया है राजा। एन कियो भाई, राजा साहब पूछ्यो भाई काणी बधाई? हाँ, बोलो। कियो मारे रही है आशा। हमें। जको हो चाहे लड़को चाहे लड़की। हाँ, बात तो भाई भगवान की देन है। एन भगवान करी जको आपणे टाबर हुई। हाँ, आशा बंधी है। अरे राजा खुशी हो, पूरा नगर ने आपरे बढ़िया न्यूतो देर जिमाया है। हाँ, डूंडी पिटाई है। एन अबे जित्ता कित्ता भी सभागण आवे सभी राजी या मंत्री तंत्री सब। ओ, पूरो शहर राजी हो। अबे बी टाइम रानी रे कांई के पेट में बा आशा रिवी। आशा बंधी। एन अबे 2-4 महीना बीत्या। हमें। एन इन रानी ने एक सपनो आवे। आवे है नींद सुता ने। अबे वो सपनो कांई आवे कि आ मानव रक्त में स्नान करती थी। स्नान करती ही। अबे बी रानी री कांई के बा प्रबल इच्छा हुवे। हमें। कि मैं ही सपना री पूर्ति करूं। करूं हूं। और मैं ही एक मानव रक्त हूं कुंड भरियोड़ो है। हाँ। एन मैं स्नान करूं तो मारी इच्छा री पूर्ति है ही। जावे है। पण रानी सा मन में सोचियो के भाई अबे इत्तो मानव रो खून आय कटूं। हाँ, मिली कटूं। हजारों आदमी ने मारे जणा इत्तो कुंड भरीजे। भरीजे है। अबे बा नी तो राजा ने केवे, नी कोई मन मूं बा बात बतावे कि नी। बतावे, मन री मन में राखे। और मन में मन में राखे, रोज जाली झरोखा माथे बैठे, एन बी सपना रे बारे में ही सोचे। सोच विचार करे। अबे इयां करता करता रानी सा रे नमो महीनो लागो लास्ट में। हाँ, अंतिम महीनो आयो नमो। हाँ, नमो महीना रा दिन आधा गुजर गया है। गुजरिया है। एन वो रानी सा ने भळे सपनो आयो। आयो है नींद सूता। एन सुबह दिन उगो। एन राजा साहब आपरे कचेड़ी में गया। पधारिया है। अबे रानी मन में विचार बणायो कि आपां अबे जे के अभी गर्भवती स्त्री वे। हाँ। एन बीने भाई आंबो खावणी जच जा या कोई चीज खावणी जच जावे। हाँ, मन में आवे भाई की। एन जे बीरी बा इंछा नी वे नी। हाँ। इंछा री पूर्ति तो वो पछे बा कमी बी लड़का में आवे। आवे है। एन के भाई गर्भवती स्त्री री इंछा पूर्ति होनी जरूरी है। जरूरी है। आ रानी कियो भाई आपां राजा ने नी बतावां, ठा तो कीं पड़े कोनी। हाँ, बिना बताए काई ठा पड़े। एन आपणे आज 4 महीना हैगा आपणे आ बात जची है। जची है दिमाग में। एन ओ यो सपनो आवे आपणे, इरे अलावा कोई सपनो आवे कोनी। हाँ, दूजो सपनो ही को आवे नी। तो आज आपां राजा ने आ इंछा बताओ। बताओ, प्रगट करां। और रानी री इतनी इंछा प्रबल हैगी के चाहे कुछ भी हो जाओ, आपां ने मानव रे खून में, मिनखा रे खून नूं मतलब हिनान करनो। स्नान करनो है कुंड में। बो ई बड़े थोड़ो घणो नी, पूरो कुंड भरर। हाँ, खावा चिमकियां। वो स्विमिंग पूल वे नी, ज्यूं। हमें। अबे आ महाराज ने बुला, एन महाराज ने कियो, महाराज, मने एक अजीब सपनो आवे। आयो है। बी सपनो मैं देखूं जको मारी बहुत प्रबल इंछा वे। हाँ। जणा महाराज कियो, भाई तने हात ही गुना माफ है। हाँ, बता। एन आज मैं ई नगर रो महाराजा हूँ। हमें। एन आपणे कोई बात री कमी है कोनी। है कोनी। जको मैं आपरी इंछा री पूर्ति जरूर करांला। जरूर करां आपरी पूर्ति। बा राणी सा देख कर कियो, महाराज। हमें। म्हारी आ इंछा है। हाँ। के भाई मानव रक्त हूँ भर्योड़ो एकांत में कुंड है। हाँ, बीं में चिमकियां खावां। भाई जठे कोई आवे जावे नी। हाँ, जठे। बीं एकांत स्थान में ले जा एन वो कुंड भरो। भरो। बो ही मानव रक्त हूँ। हाँ, रगत। पछे मैं निवस्त्र है। हाँ। और मैं बीं रे मांय स्नान करूँ। स्नान करूँ, कूदूं मां। इतनी बात हुणी तो राजा रे कोई जाणे 100 घड़ा पाणी ढुलियो हाथे। ढुलियो है माथा माथे। राजा रो मुंडो उतर गो। थाप खाई गो मुंडो। राजा मन में सोचियो के भाई मानव रक्त रो कुंड। हाँ, के इतो कहूँ भरीजे? भाई मटकी भरियो वे, लोटो भरियो वे तो लावणो ही होरो। होरो है। अबे कुंड तो कोई हजारों आदमियां ने खत्म करां। हाँ, जणे कोई कुंड भरीजे। जणे कोई कुंड भरीजे, बो ही भरीजे तो। हाँ, तो ही बार कोई ध्यान कोनी। अबे वो राजा कियो, ठीक है महाराणी। हमें। जणे कियो, सा ठीक कोनी, मने तो स्नान करणो है। हाँ। अन म्हारी तो इंछा पूर्ति करो। करो तो ही मानां। अबे राजा मन में सोच्यो, एक तो कई साल हूँ आपणे पेट मंडियो। मंडियो है, आशा बंधी है। अन अबे महाराणी री आ इतनी मोटी इंछा वेगी। हाँ। अन अब इणी पूर्ति करां कीकर? हाँ, वो इणो कीं ज्ञान करां। अन जे आपां ई महाराणी ने जे मना करां, हाँ। तो भळे आ नाराज हो जाए, भळे आ कांई कीं कर बैठे। हाँ, तो भाई सोच में कांई गर्भ गिर जा। हाँ, अन लास्ट स्टेज है। हमें। तो राजा साहब देख न कियो के मैं आज मंत्रीगण हूँ बुला। हाँ, कीं वो विचार करां। अन म्हारी मंत्रणा करूँ। करूँ। अन ईरो जवाब मैं तने शाम रा देई। देवां। अन आपरे जरूर व्यवस्था कर। करां, मान लो थाणी पूर्ति पूरी। अबे वो महाराणी जी ने आश्वासन दे। हमें। अन अबे आपरे तत्काल मीटिंग बुलाई, इमरजेंसी। हाँ, हगळा भेळा करिया। सब मंत्री मन में सोच्यो, देश माथे कोई आपत्ति आई नी, कोई सेना रो पड़ाव है नी सीमा माथे। हाँ, एड़ी बात बणी गई है। चारूं मेर हूँ शांति है। हमें। अन राजा साहब आपां ने यूं कीकर याद करिया है एकदम। एकदम सब मंत्रियां ने बुलाया, आपातकालीन मीटिंग बुलाई है। मीटिंग बुलाई है। ऐसा मंत्रीगण आन कियो, राजा सब है तो कुशल मंगल? हाँ, पण बात कांई है? अन बात कांई है? बताओ। राजा कियो, सब राजी खुशी, कोई बात री टेंशन है कोनी। हाँ, हाँ। पण अबे कांई के भगवान आपां ने कई सालों दियो है टाबर। हाँ, बच्चो। भाई, पेट मंडियो है। पेट मंडियो है, बड़ी खुशी री बात है। अबे नमो महीनो लास्ट है भाई, टाबर वेजा कल ही, वेजा जलम जा परसों ही। परसों ही, इणी कोई तारीख तय कोनी। तारीख अबे तय है कोनी। हमें। अन राणी सा री एक इंछा वी है। हाँ, बा पूरी करणी पड़ी। जणा मंत्री देख न कियो, भाई, जको गर्भवती इंछा आपां पूरी नी करां नी, हाँ। तो पछे बो असर बीं बच्चा माथे पड़े। पड़े और आपां ही पाप रा भागी हवां। जणा कियो भई गर्भवती स्त्री री इंछा पूर्ति करणी बहुत जरूरी है। जरूरी है। तो राजा साहब, आप फरमाओ, एड़ी कांई इंछा है जको आप पूरी नी कर सको? हाँ, जको भाई कोई अनोखी है। जणा ए सब देखन, राजा देखन कियो, भाई, म्हारे राणी सा री इंछा आ है। हाँ। के भाई एकांत रे मांय निवस्त्र है। हाँ। और मानव रक्त हूँ स्नान करूँ। कुंड में। कुंड रे मांय भरू रो। हमें। मने कोई देखे भी नी, मैं म्हारे एकली म्हारे जच्चे। एकली आनंद लेऊं। आनंद लेऊं। हमें। ए कियो महाराज, समस्या तो आ तो बहुत विकट समस्या है। हाँ, तो कोई भाई बात तो मामलो अलग ही है। भाई, आपणे वो जको पुत्र जलमी वो राज धणी, राज रो अधिकारी है। धणी बणी। अन बीरी आपां इंछा पूर्ति नी वे, जणे तो माड़ी वे, पछे वो कांड कितना ही आदमी रो कत्ल करे। हाँ। कितना ही आदमी रो खून रो प्यासो जलमे। प्यासो जलमे। अन जे आपां इंछा पूर्ति करां, हाँ। तो अबे हजारों आदमियां रो रक्त लावां कठूं? हाँ, बा भी समस्या खड़ी होगी। भाई, हजारों आदमी, 5-10 हजार आदमियां ने कम हूँ कम मारना पड़ी। मारना पड़े, जीव हत्या करनी पड़े। अन इतना आदमियां ने मारां तो आपां ने कोई भला केवे कोनी, पब्लिक में विद्रोह हो जाए। विद्रोह है, ये घणा मारिया लोगां ने। भाई, एक राणी री इंछा पूर्ति करने वास्ते हजारां रा सुहाग उजाड़ो। हाँ, जणा आपने बे भी गालियां बोली। जणा प्रजा आपां ने माफ करे कोनी, राज छोड़े कोनी बे आपां ने। नी छोड़े भाई, भगवान नी को छोड़े नी। हाँ, तख्ता पलट कर दे पब्लिक। हमें। कहे नी भाई, जन आधार है, जन सत्ता है। सत्ता है। अबे राजा कियो भाई, कोई तो एड़ो उपाय वे ही। हाँ, इण उपाय तो काढो कीं। हाँ भाई, इता मंत्री, इता ज्ञानी बैठा हो। हाँ, घणो मान को है। जणा एक मंत्री एकदम राजी हुयो। बोलियो है। अन कियो महाराज, इरो उपाय एक म्हारे कने है। हाँ, जको मैं सुणाऊं आपने। कियो बोलो मंत्री जी, के राणी री भाई इंछा पूर्ति होणी है। हाँ, और के करणो कांई है? तो एक लाक्षा रस आया करे। हाँ, लाल लाल। लाल लाल एकदम खून जिसो ही हुवे। हाँ, बीनो पतो ही कोनी चाले। जको बीनूं कांई के आप कुंड भराई दो। हाँ, राणी जाणी लाल खून है। हाँ, राणी सा जाणी भाई लाल खून है। हमें। लाक्षारस रस में और मानव रक्त में कोई अंतर वे कोई नहीं। अन राजा हुयो राजी। अबे। राजा राजी है जण कियो बात गुप्त राखणी है। हाँ, कोई ने बताणी नहीं है। तो राजा ने कियो, अबे एकांतवास कठूं लाओ? हाँ, वो ज्ञान करो। भाई, आपां कठी जंगल में जावां तो कोई न कोई आदमी कठी न कठी मिनख तो आणो ही वे। हाँ, आजा, एवड़ चुराओ तू आजा। राजा देख न कियो, भाई, म्हारो महल है जको नौ खंडियो है। हमें। भाई, नौ मंजिल है। हाँ। सब ऊंचली मंजिल में हाथों हाथ आपां एक कुंड बणाई दां। हाँ, बठे कोई पूगे कोनी। बीरे मांय आपां लाक्षारस भराई दां। हाँ। नीचे राणी सा री जको दासियां है। हाँ। बे नीचे पहरेदार बैठ जी। हाँ, ध्यान राख, ऊपर आऊं तो कोनी। अन भाई, अपणो हुक्म वे जण पहली बात तो कोई ऊपर जावी कोनी, महल में कुण जाए? हाँ, जावी कहते। जब उठे ऊपर आपरे कोई आवे न कोई जावे। जावे है। नी तो कोई कुत्ता आवे, नी कोई मीना आवे, नी कोई बकरी आवे, नी कोई भेड़ा आवे। की नी आवे ऊपर चढ़ जी कोनी। ऊपर महल रे ऊपर कोई आवे कोई नहीं। अबे राजा आपरे वो जको नौखंडियो दूसरो महल हो। हाँ। बी महल ने कांई आपरे लाक्षारसूं बिण में कुंड भराई दियो। भरायो है। अन राजी अन राणी सा रे कने गियो। पधारिया। अन जान कियो, महाराणी जी, आपरे वास्ते लाक्षारसूं कुंड भराई दियो हूँ। भराया हाँ, रगतूं मानूं। अन आप जाओ जको हिनान कर लेवो। अन अबे राणी ही राजी। हाँ, वे क्यों कोनी भाई? अबे राजी अन आपरी दासियां ने कियो, थे ई हातवां खंड माथे बैठ जाओ। हाँ, निग रखो। नवां खंड माथे मैं जाऊं, कोई ऊपर आयगी। हाँ, तो ठीक नी रहेगा। जे मने देख ली नी, तो मैं फांसी दे दूंला। हाँ, म्हारो काम आकरो घणो है। बे कियो महाराणी जी, ई पगोड़ियों ऊपर एक ही पेड़ी चढ़े कोई नहीं। तो कियो भाई ठीक है। हमें। अबे राणी बठे जान, अबे लाक्षागृह में स्नान करे। करे है। अबे आपरी बा नीक स्तर है, लाक्षागृह में स्नान करियो। करियो है, चिमक्या मारी है। अबे घंटो 2 घंटा बा स्नान करन बिण बा रंगत वी। वी है, आशा री पूर्ति। अन बा इंछा पूरी वी। आओ। अर महाराणी बारे निकलिया। पधारिया है बारे कुंड में। तो अबे जिमी बारे निकलिया न बी टाइम कांई के समा जोग एड़ो बरतियो। ओहो। के एक उड़न पंखेरू उड़तो उड़तो आयो। आयो है जिनावर। हाँ, कहने बे दिन पलटे नी, जण दूध पिए पित्त पड़े। पड़े है। अन वो पक्षी मन में सोच्यो के भाई ओ कोई मांस रो पिंड है। पिंड है। क्योंकि बा भी लाक्षारसूं पूरी भरियोड़ी ही। भरियोड़ी ही। वो लाल लाल एकदम इने मांस जिसो पिंड लागियो। दिखियो। अन ओ पक्षी पूगो जको ई महाराणी ने घाल पंजा में। ओहो। अन ओ तो आपरो उड़ गियो है। अबे आपरो उड़ियो। हाँ, आकाशा। आकाशा उड़ियो न अबे ई महाराणी मन में सोचियो। अबे। अन कियो अबे ओ पक्षी कांई ठा आपने खाई के कांई ठा मारी। हाँ, कांई ठा कठी पटकी। अन जे इरे पंजा मूं छूटां तो आपणे तो प्राण निकल जाई, टुकड़ा टुकड़ा है जाई। अठीनूं बे दासियां बीने देखिन करियो हाको। दोबाड़ो करियो है। अन जान राजा साहब ने सूचना दी। कियो राजा साहब, महाराणी ने कोई पक्षी लेर उड़ गया है। अबे राजा आपरे सेनापति पूरी सेना ने हुक्म दियो। हाँ, जाओ निंग करो राणी री। अन कियो भाई पक्षी रो पीछो करो। हाँ, पतो करो। पतो करो, जको भाई इण पक्षी ने पाछो म्हारी राणी ने लेर आओ। लेर आओ। अबे बी पक्षी रे लारे सेना भेजी है। ओहो। और राजा खुद रथ चढ़ अब गियो। हाँ, खड़ा खड़ा पधारे है जावे। तो अबे वो तो पक्षी पहाड़ डूंगर भाई जंगल डाकतो ही बेवे। हाँ, वो तो ऊपर उड़ान करियोड़ो। अब घोड़ा तो चाल को सके नी। रस्ते रस्ते बेवे। ए घणी कोशिश करी, लाख कोशिश करी, पण बा महाराणी रो पतो लागो कोई नी। राजा हाथ पटक्या, माथा फोड़िया, कियो भगवान के तो देखो जमाना में दियो हो टाबर। हाँ। अन ओई अपणे लिखियोड़ो है कोई नी, राणी हमेत ही गियो। टाबर ही गियो, अन राणी सा ही गिया। अबे राजा सैनिकां ने कियो, भाई अलग अलग दिशा रे मांय जाओ। हाँ, ज्ञान करो, राणी ने कठी पटकी है। हाँ, कठी न कठी तो मिली। मिली। ए सैनिक आपरे 40-50 कोस में फिरन आयगा, पण पतो लागो कोई नी, चारों दिशा फिरिए तो लागो कोनी। हाँ, अबे वो पक्षी बठे राणी ने जी टाइम लेर उड़ियो नी। हाँ। अबे राणी आ घणी पिसताई। हमें। कि आपां मोटो करियो पाप। हाँ। अन हजारां आदमी रे खून आपां स्नान करियो। करियो हो। बीरो आपां ने ओ पाप लागो जको आपां ने ओ पक्षी पंजा में ले जावे है। ले जावे, उडियां लियां फिरे। आ एड़नू कांई के समाज हो गयो जको वो पक्षी कांई के नीचे देखियो। हाँ, नीचे डाली है नीचे। एन पक्षी ने ध्यान पड़ियो रे, आ तो कोई मानखा देह। हाँ, आपां गलत काम कर दियो। एन आपां कोई दूसरी ने उठार लेर आई। या। मांस रो टुकड़ो समझियो, पिंड समझियो। एन ओ तो है कोई मनुष्य। मनुष्य है। आ पूगो जको आपरे बीने उदयगिरी री पहाड़ियां माथे ले जान छोड़ दीवी। जको बे हजारों कोस री छेटी इण राजा रे वत्स देश हूँ। हाँ, पड़ती ही। आए आपरे उदयगिरी री पहाड़ियां माथे छोड़ दियो। हाँ। अन अड़नू कांई के ई राणी रे कांई के कष्ट हुयो। हाँ, वा पीड़ा हुई है। अन पीड़ा हुई न पेट में हुयो दर्द। दर्द। अबे आ राणी दर्द हुयो न अबे वो टाबर हुयो जलम। जन्म। तो राणी जो कांई के होरी रियोड़ी। हाँ। जको वेते ही बेहोश है ही। जी। अन आधे घंटो होश आयो। हम्मे। अन आगे देखे तो एक नैनी सी मुस्कान। मुस्कान टाबर की। अन लड़को जलमियोड़ो। ओ, फूटरमल। अन रोवे। रोवे। आ महाराणी मन में सोच्यो रे देख भाई किस्मत। हाँ, तेज। कठे इने जलमणो जोग हो न कठे ओ जलमियो है। जलमियो है पहाड़ां में। आज महलां रे में जलमतो तो थाळियां बाजती, होना चांदी रो दान हेवतो। ओ, क्यों पूछो? माणक मोती हीरा पन्ना री उंचाळा हेवती। हाँ, पूरो शहर राजी हेवतो। ढोल नगारा बाजता, मिठाइयां बेचीजती। हाँ, घर घर। अन अबे ओटे पहाड़ां रे में जलमियो जको कीं खावणे नी आपणे, कीं पीवणे नी। हाँ, दोरा हाँ। अबे बी राणी ने कांई के लागी प्यास। प्यास। अबे इतनी जोर हूँ प्यास लागी तो अठी वठी भटके, पण बेटो पाणी हाथ आयो कोई नहीं। राणी मन में सोच्यो रे बेटी जान जाप रही। हाँ, तीरा मरता री। अरे राणी बूटे आ निवस्तर हुयोड़ी। हम्मे। अन वो लड़को हाथ में लियोड़ो। हाँ। अन अठी वठी फिरी जना पहला जंगलां रे मांय कांई पत्ता है होता मोटा मोटा। हाँ। आ आपरे कांई पत्ता तोड़ तोड़न आपरा अंग ढकिया। ढकिया पलेटिया है। हाँ, के राणी मन में सोच्यो कि आपां आज राजमहल में हता तो आ दशा थोड़ी हती। तो कोनी हती भाई। ए लड़को ही यो न बेटी, ई दशा में जो आपां ने पैरने कपड़ा ही कोनी। कपड़ा नहीं है। ए देखो आज राजा रो कंवर हो, जकरा आज लपटने कपड़ा कोनी। नहीं है। चलो भाई, इरी किस्मत में वही जोग हो। हाँ, योग बणियो है। पण अगर आपां ने अबे अठे कोई नगर, कोई झोंपड़ो की नी मिली घर, हाँ। तो आपां अठे खत्म है जावां तीरा मरता। हाँ, दोनों माँ बेटो खत्म है वहाँ। अबे राणी इतनी प्यासी ही अठी वठी भटके। हाँ, पाणी वास्ते। तो अड़ने कांई के रिची नाव रो ऋषि हो जको जावे महादेव रे मंदिर। मंदिर में। पहाड़ां रे मांय मंदिर हो। अन बूटे गयो अन ई लड़का ने, ई लड़की, इन राणी ने देखिया। देखी है। अन बो बा दशा देखी, अन बो मन में सोच्यो, भाई है तो कोई घर घराणा री। हाँ, मानखा देह है। अन कोई है तो कोई मोटी न अठे कीकर फिरे जंगलां रे मांय। हाँ, पूछताछ करां। अन नैनो टाबर। हाँ, लिया बे। अन आ दीन अवस्था रे मांय। हम्मे। बा बीने जान पूछ्यो जणा आ देखियो आगे ऋषि संत महात्मा। ओहो। आ महात्मा ने राणी हाथ जोड़न प्रणाम करिया। हाँ, संतां ने। जणा कियो भाई कौन देश री बसता रेवे न कांई थारो नाव? नाम है। अन कांई थारे पति रो नाव है, किसो तू देश री है? देश री है। आ देख अन कियो मैं वत्स देश री महाराणी हूँ। हाँ, पूछ। अन बाबजी मने एक पक्षी अठे पकड़ लेन आई। यो हो। जणा ओ ऋषि देख अन कियो भाई वो देश तो अठूं हजारों कोसां दूर है। दूर है, नेड़ो नेड़ो है कोनी अठे। अन मैं तो एक संत महात्मा हूँ, म्हारे कने तो कीं है कोनी। हाँ, कीं पुगवणी कला कोनी। भाई राजा महाराजा है तो हाथी घोड़ा रहता तो भाई रथ पालकी जोतनी तने पहुंचाई देतो। पुगाई देता। पण ठीक है बेटा, तू अबे मने मिलगी जको तू म्हारी बेटी। हाँ, बेटी समान है तू। अन मैं थारो बाप आज हूँ। हाँ। अन अठे म्हारी कुटिया है। हाँ। अन बूटे जित्ता कित्ता ही म्हां संत आ जको कम कम 15-20 से कुटिया है म्हाणी। हाँ, बणियोड़ी है। अन म्हाणी लुगायां टाबर सब बूटी रेवे। रेवे है आश्रम में। देखो तू बूटे चाल जा। हाँ, थारी बिलम रही। अन पछे कीं न कीं म्हां उपाय करां। सोचां। अबे वो संत पूगो जको रिची ऋषि बी महाराणी ने और बी लड़का ने आपरी कुटिया में लेर आईगो। आया है। अबे कुटिया में लान बीने आपरे कने चादर ही जको पहला बा दे दी। दे दी है फेरने। अन अबे आपरे भी आपरी लुगाई ने कियो इने बढ़िया बिस्तर दे दे। दे रामू। अन अबे आपणी बेटी है। आओ। एन आपण अठीज रे। और इसी पत्नी बीने आपरे बढ़िया कपड़ा दे दिया है। हाँ। बढ़िया नवा धोवा। एन बीने आपरे पिलंग रे माचा रे माथे साण दीवी है। अबे बढ़िया बीने आपरे बढ़िया लाडू बणाई दिया, बढ़िया चोखा जीमे। जीमे है जापो। एन चोखी करे बीरी सेवा। सेवा। अब वो लड़को जको इत्तो खूबसूरत हो। हाँ, राजा महाराजा रो। राजा रो लड़को हो, तो अब वे जित्ती कित्ती ऋषि कन्या है नी लुगायां। हाँ। वे सब बी लड़का ने हेंग दिन बीने राखे। राखे है, हारी बारी। अन सबां रे बो आंख्यां रे तारो बण गयो। तारो बण गयो हो, हारी बारी राखे। हाँ, आ कणे आपरी कुटिया में ले जा, कणे आप आपरी कुटिया में ले जा। हाँ, अभी लाड ही लाड करे। एन बीने टाबर ने राखणे वास्ते कणे कणे तो आपस में झगड़ा कर ले। झगड़ा करने लाग जावे। अबे इयां करता करता वो लड़को 2-3 साल रो हुयो। हुयो है मोटो। तो अबे वो ऋषि कांई के वीणा बजावे, रोज भगवान री आरती करे। आरती करे है वीणा माथे। जण ओ लड़को कांई के बीने गौर कर बी वीणा ने देखे। हाँ, आवाज सुणे ने गौर देखे। जब तक वो वीणो बंद नी करे नी, हाँ। जब तक वो लड़को बी जगह माथूं हिले ही कोनी। आगो पाछो को वे नी। जणा ओ देख ऋषि मन में सोच्यो कि ई लड़का री वीणा में रुचि ज्यादा ही है। ज्यादा है जीव। अबे एक दिन कांई के ऋषि कोई आपरे तपस्या करने गियोड़ो माळा फेरने। हाँ, पहाड़ा में। अड़ने ओ लड़को कांई के बी वीणा ने लेने बजावणी कोशिश करे। हाँ, हाथ में वो टाबर हो तो। हाँ, बजावणी कोशिश करे, अड़नूं वो ऋषि आयो। हमें। एन ऋषि बी लड़का ने देख्यो के भाई ओ हो, ई लड़का ने तो वीणा सिखावणी जरूरी है। जरूरी है, कोशिश करे। हाँ, ई लड़का रे मन में इच्छा है कि आपां वीणा सीखां। सीखां। एन ईरे मांय ओ मगन रेवे। हमें। जणा कहन भाई जका आदमी री जका काम में मन लागे नी। हाँ। बिण कनूं बो ईज काम करावणो। सही बात है। हाँ, वो काम करणी चावे मैकेनिक रो, ने आपां कां नी तने इंजीनियर थाणेदार बणावां। जणा मामलो बैठे कोनी। बिण वो मामलो बैठे ही कोनी। हमें। जणा आपरे जेड़ो आदमी री इच्छा वे बेड़ो काम करण देणो। करण देणो, मना नी करणी। हाँ, सब्जी बेचणी इच्छा वे तो सब्जी बेचण दो, और पाणी पूड़ी बेचणी इच्छा वे तो पाणी पूड़ी बेचण दो। हाँ, जको भाई काम करो जको करो। हाँ, जक में मन लागे वो काम करण देणो। हाँ, वो बढ़िया रेवे। अबे वो ऋषि पूगो जको अबे ई लड़का ने रोज वीणा वाचणी सिखावे। सिखावे है, ओले ओले। इयां करता करता 5 साल रो है ही गियो है। अबे ओ लड़को 5 साल रो हुयो, जणा इत्ती बढ़िया वीणा बजावणी सीख गियो है। क्यों ऋषि रो ऊपर हाथ हो। हाँ, राजा रो लड़को हो। अन इनो कांई के मन हो। हाँ। अबे ई लड़का रो नाव कांई राख्यो? उदयन। ओहो। भाई उदयन नाव यूं राख्यो कि भाई उदयगिरी पहाड़ियां रे मांय जलमियो। हाँ, बी कारण। बी कारण ओ महात्मा जी ईरो नाव राख दियो उदयन। उदयन। अबे ओ उदयन एक दिन कांई के सुबह सुबह वीणा बजावे। बजावे है बैठो बैठो। अड़नूं कांई हो के इंद्र भगवान रो गुजरणो हुयो। एन वो बजावे वीणो। ओ बजावे उदयन वीणा। हमें। हन इंद्र भगवान बा वीणा री आवाज गी। गिवी है कानां। इंद्र भगवान मन में सोच्यो, इसो वीणा वादक तो पूरा सरग में ही कोनी। हाँ, जेड़ो बजावे भाई। एन ई लड़का रे कांई के सरस्वती देवी जको है कंठां। कंठां, 5-6 बरस रो बच्चो है। एन ओ बजावे कुण, आपां देखां। देखां। अबे जिमी बी लड़का कने गया न बिन देख्यो न बेटो 6 साल रो, 5 साल रो लड़को। हाँ, अचुंबो करियो इंद्र राजा। एन इत्ती मीठी वीणा बजावे। हमें। एन इंद्र भगवान कियो, ले भाई मने वीणा बजा तू, मैं सुणूं थारी। सुणाऊं आवाज, हूँ आवाज सुणा मने। अबे ओ लड़को खुश है। एन के वो शुरू करी। हाँ भाई, कोई आज आपणी वीणा सुणने वालो तो कोई देव आयो है। देव देवता आया है। जण राजी तो वे ही। वेवे। एन अबे वो चोखी वीणा बजाई। हमें। एन इंद्र भगवान राजी है ही गिया। राजी है न इंद्र भगवान रे कने कांई के एक मंजू घोषा नाव री वीणा ही। हमें। बा वीणा ई उदयन ने भेंट कर दीवी। भेंट कर कियो, ले, ई वीणा जिसी कोई भारत में वीणा है कोई नहीं। एन मैं तने वरदान दूं कि भाई ई युग रे मांय थारे जिसो वीणा वादक भळे कोई वे कोई नहीं। अबे इंद्र भगवान बीने वरदान देवरा। हमें। एन अब तो आपरे रवाना है ही गिया है। तो इंद्र भगवान कांई के बी लड़का ने देख्यो नी, जण ठा पड़ गई कि भाई ओ राजकुमार है। हाँ। एन आवण वाला दिनां में बी महाराजा बणी। बणी। बिण आगे रो भविष्य देख लियो। देख के वो इंद्र भगवान आवे। हाँ भाई, ओ किणूं कम है कोई नहीं। अबे अणनू कांई हो के समाज भाई ने कहनी दिन पाछा दशा चोखी आवे नी। हमें। जणा कहनी भाई हाथ पकड़न बी जगह माथे आपां ने ले ही जावे। ले ही जावे भगवान। अबे वो राजा शतानीक बठूं कांई के आयो सीधो अठे उदयगिरी पहाड़िया में। पहाड़िया में। उदयगिरी पहाड़िया में जको राजा हो नी बी देश रो। हमें। बीरे कोई फंक्शन हो, कोई ब्याह शादी ही। हाँ। बीने इने कांई के मासे रिश्तो। रिश्तो हो। जो इने कियो भाई म्हारे लास्ट ब्याह है। हमें। अन आपने पधारणो है। जरूर, जरूर। जण ओ राजा आयो। अबे। अबे ओ राजा आयो तो इने राजा रे कांई के बठे इंछा हुई के चालो भाई जंगल रे मांय आखेट करां। हाँ, घूमन आवां। अबे राजा आपरे ले धनुष बाण, ले तलवार, अन ले घोड़ो। हमें। अन आपरो जंगल में आई गया है। अबे राजा रो वो जिमी घोड़ो आयो। हाँ, जंगल में। अन अड़ वो लड़को ही कांई फूल तोड़ने वास्ते जंगल में गियोड़ो। हाँ, गियोड़ो घुमाई करने। पूजा करने वास्ते। अबे। फूल ले रहा हूँ। हाँ। तो अड़नू कांई के भाई राजा ने देखियो अन बे हिरनिया बेटा अठी वठी नाटा। नाटा है, कूदिया अठी उठी। यो लड़को कांई के रात दिन बां हिरनिया भेळो ही रमतो, इने कांई के दोस्त बणायो। बणगा। के जंगल में रेवतो ऋषि संत महात्मा रे कुटिया रे चारों मेर हिरण चरता। चरता, हाँ, बाणे भेळो बो ही रहतो। हाँ, जण ओ बच्चो हो नी, जी टेम हुई बी छोटा हिरण रे बच्चा ने आपरो रमावण लागो। लागो है। ओ बच्चो हिरण रो आयो रो, ई लड़का उदयन कने आई गो। हाँ। अन ओ उदयन मन में सोच्यो रे, ओ कोई राजा आयो है। हाँ। जको अपणे इने दोस्त ने खत्म कर दे। कर दे। ई लड़का ने गुस्सो आई गियो। अन गुस्सो आन आंख्या हैगी एकदम लाल बूंद। लाल छूटी है। अन ई राजा ने कियो, राजन, बठे ढब जा। अबे। यूं आगे आवणो है कोई नहीं। जे म्हाणे हिरण ने तू किने एक ने मार दियो। हाँ। तो तने म्हारूं युद्ध करनो पड़े। पड़ेला, पहले पछ मारो आने। हाँ भाई, मैं तने खत्म कर देऊं। हाँ, बैठ बैठ ही। हाँ, राजा बी लड़का ने देखियो तो बेटो आंख में रंग। हाँ। अरे, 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 इतो ही में रंग न इतो ही ने गुस्सो। गुस्सो अन 6 हाथ परो टाबर। अन 6 हाथ परो टाबर। हमें। तो राजा कियो भाई, यो टाबर है जको कोई साधारण है कोनी। हाँ, अलग है वो। माया कोई और ही है, तो आपां इनो पतो लगावां किणरो बेटो है। ध्यान करां। हाँ, अरे राजा बीने पूछ्यो, भाई तू, मैं किनी नी मारूं। हाँ। अन ओ हिरण रो बच्चो थारो दोस्त है। हमें। अन भाई तू आज म्हारो दोस्त, नो बच्चो ही म्हारो दोस्त। आओ। तो आप कठा रा हो, किणा राजकुमार हो, न अठे जंगल में कांई करो हो? हाँ, कांई कारण है? बो कियो, मैं कोई राजकुमार कोनी, मैं तो ऋषि रो पुत्र हूँ। हाँ, कुटिया में रेवां। हाँ, बीने बे ठा कोनी कि भाई म्हारो बाप कुण है। हाँ। नी वो पूछो, केने पूछे? उन मतलब ही कोनी। इने मतलब ही कोनी, बो जाणे थे भाई यही है। हमें। अबे बी ऋषि री कुटिया में गया। हाँ। अन जान बैठा अन वो ऋषि ऋषि बैठो। अबे। अबे ऋषि, अबे ले पाणी री झारी। अन अबे राजा री करी है पाणी री मनवार। हमें। अबे मनवार कर राजा रो परिचय पूछ्यो। हमें। परिचय पूछ्यो जणे कियो भाई मैं तो ठेठ वत्स देश रो महाराज शतानीक हूँ। सनातनिक हूँ। अबे वो परिचय पूछ्यो अन महाराज रे कांई के एकदम खुशी बापरी है। बापरी है मन में। अन महाराज एकदम राजी हुया। या है खुश। वो राजा मन में सोचियो कि आपां ई संत ऊं पहली बार मिला महात्मा जी हूँ। हाँ। अन आज तक आपां इने जाणां नी, कोई पहचाणे नी, ओ आपां ने जाणे नी, पहचाणे नी। हाँ। भाई जाणतो पहचाणतो जणे तो आपणो नाव क्यों पूछतो? पूछतो। अबे आपां आपणो नाव बतायो अन महाराज ने इतनी खुशी कियां हुई है? हाँ, बा पूछां। अन देख कर कियो महाराज, इतना राजी कीकर हुया हो? हाँ, बा बताओ भाई महाराज। जणा बे महाराज देख कर कियो भाई, जको मैं 5-6 साल हूँ खोज करतो। हाँ। जकरो इंतजार करता बो बंदो आई। कियो। कियो वो कुण? कियो आप। हाँ। कियो म्हारो ना आप इंतजार करता? हाँ। कियो हाँ महाराज, मैं आपरो इंतजार करतो हो। ओ जको पुत्र है नी, हाँ। ओ आपरो हीज है। हाँ, सही है। अन राजा राजी हुयो। हमें। राजी आन पुत्र ने गळे लगायो, आंख्यां मूं आंसू आया है। तो टपक टपक पड़े आंसू। क्योंकि एकाएक ही पुत्र हो न बो ही बी टेम बिछड़ गो। बिछड़ियो है। अन राजा बैठो बैठो रोवे जणा ओ संत महात्मा देख न कियो, महाराज। हाँ, रो कियां? हाल तो एक खुशी मिली है, एक खुशी बाकी है। और बाकी है। महाराणी री कीं बिगड़ियो कोनी। भाई तैयार है। अन महाराणी जी एकदम राता माता बैठा है। हाँ। अन महाराणी जीवता ही ज विराजिया है। अन आप बठे बैठो, जको मैं महाराणी जी ने लेर आवां। अबे मांय जान कियो कि आपरे जको पतिदेव री खोज पूरी वी, अन आपरे पतिदेव अपणी खुद कुटिया में पधारिया है। हमें। अबे आपरे बा महाराणी दौड़ र आई, अन आगे देखे तो राजा महाराज खुद बैठा। विराजिया है। अब राणी रे मुंडा मूं खुशी रे मारिया एक ही शब्द निकलियो कोई नी। अबे राजा ही राणी ने देखन राजी हुयो है। हुयो है। और राणी राजा ने देखन राजी वी। हमें। अबे दोई एक जणा बठे मिलिया। मिलिया है आपस में। अन मिलन बी संत ने महात्मा ने कियो, राजा साहब कियो कि अभी मने अबे विदा करो। हमें। ए ऋषि देखन कियो, राजा साहब, इयां हो रहा विदा वे कोई नी, ठहरणो पड़सी। हाँ भाई, आ म्हारे बेटी है। हाँ। जको मैं म्हारी बेटी ने विदाई म्हारे हिसाब ऊं करूं। हिसाब ऊं करां भाई। भाई आज म्हारो नाती जलमियो अठे, म्हारो दोहितो जलमियो अठे, मोटो हुयो। हाँ। जको मैं अबे कीं देणा लेणा बिना विदाई करूं कोई नहीं। भाई इने कीं मैं देन ही विदाई करूं, म्हारे कोई भी जो भी रिश्तेदार है, हाँ। मैं म्हारे समाज आळा ने बुलाऊं। याद करूं। अन छोटो मोटो कोई प्रोग्राम राखूं, खाणो वाणो राखूं। हमें। अन भाई 2-4 दिन में थाने विदा देई। देवां। अबे महाराज कियो भाई राजा है जको ज्यादा तो रुके कोनी। हाँ। अन भाई फटाफट करो तैयारियां। हाँ, रवाना री। अबे आपरे बी राजा री कपड़ा लाया, बी भाणू री कपड़ा लाया है। लाया है, बढ़िया। महाराणी री अड़िया बढ़िया पोशाक लाई। और वे जित्ता कित्ता भी और भी घर हा नी, बे सब ही महाराणी रे कपड़ा ले र आई। लाया है। अन आपरे जो भी रकम भाव आपरे जेड़ी घर में है जेड़ी दी। अबे आपरे न्याति जाति रा ने भेळा कर। अन छोटो मोटो खाणो राख। अरे। अन महाराणी बठूं विदाई कर दी। अबे विदाई करी तो सबां री आंख्यां मूं आंसू आवण लागा। आवे ही, घणा दिन रहेगा भाई उठे। क्योंकि वो लड़को हो जको सबां रे हाड हिलगो। हाड हिलगो, हगळे राखता। हगळा ही राखता, क्योंकि कीं नकटाया करतो, कीं बदमाशियां करतो, कीं ऋषि रा संस्कार हा। हाँ, कीं पुटर मलो। अन कीं चोखी चोखी बातां ही करतो। करतो हो, नैनो टाबर भगवान बराबर है बे। हाँ, जणा बे मन में सोच्यो कि केड़ो आपण कन आयो, 5 साल केड़ा होरा निकलिया। हाँ, ठा ई को पड़ी नी। अन अबे आपां ने लारे आवड़े ही कोनी, दिन दोरा निकली। हाँ, दोरा बदीत माने। हाँ भाई, ओ जिते आपणे अठे रौनक रेवती। रौनक रेवती, आनंद। अबे वो राजा बी उदयन ने ले अन आपरे नगर में पहुंच्यो है। पूगा है। अबे बी उदयन ने आपरे शस्त्र विद्या, शास्त्र विद्या, सब आपरे विद्या सिखावे। हाँ। अन ओ आपरे वीणा तो इने बढ़िया बजावणी आवती ही। आवती ही। वीणा इसी बजावतो के नेड़ा नेड़ा एरिया रे मांय प्रसिद्ध है गो। हाँ, एड़ी कोई बजावती कोनी। हाँ, जावे जठी बे लोग जको भी बीरी बा वीणा वादन सुणे नी। हाँ। जणा कहीं के शोभा करे बीरी। बीरी करे शोभा। के भाई उदयन है महाराज रो पुत्र है। हाँ। जको भाई ऐसी वीणा बजावे है। हाँ, जो कोई सुणी कोनी हाल एड़ी। हाँ, एड़ी कदी आज तक सुणी कोई नहीं। भाई आनंद आ जावे। हाँ। अबे ई उदयन ने कहीं के एक शौक हो। हमें। वो कहीं शौक हो के हाथी पाळणो। हाँ, नैना बिच्चा ने। हाँ, कठूं भी हाथी रो व्यापारी आ जातो नी। हाँ। चाहे कितो भी महंगो हो जातो नी, तो ओ कहतो पिताजी, ओ मने हाथी चाहिजे तो चाहिजे। हाँ, लेणो ही पड़सी। मेन शौक ईरो हाथी रो हो। हाथी रो हो। अबे एक दिन महाराज मन में सोच्यो कि अबे आपणे तो लास्ट दिन आयगा। अबे आपां 4 महीना, 6 महीना, 12 महीना काढां जको काढां हां। हाँ। अबे आपणो कीं भरोसो है कोई नहीं। अबे रो महाराज मन में सोचियो। हमें। अन आपरे मंत्रीगण ने बुलाया। अरे। अन बुलान बामण देव ने बुलाया। बुलाया है। अन कियो भाई, अबे यूं है कि मैं तो राज घणो ही करियो। हाँ। अन अबे उदयन है तो अबे टाबर रियो कोनी। हाँ, ओ ही खासो बड़ो होगो है। अन ओ अबे शास्त्र विद्या, शस्त्र विद्या सब सीख लिया। हाँ, सब जानकारी है। अन भाई सब इने जानकार है। हाँ। जको अबे मैं इने म्हारी राज तिलक इने सौंप। हाँ। अन मैं तो भाई अबे माळा फेरूं। हाँ, भगवान रो नाम लेवां। अन भाई बुढ़ापो आईगो। सही है। अन अबे म्हारूं राजकाज संभळे कोई नहीं। ए मंत्रीगण देखन कियो, महाराज, आप जीवता जी सौंपो जणा तो यूं तो बढ़िया बात और ही वे कांई। हाँ, इणूं बत्ती कांई है। अन सब राजी व्या, कियो भाई आपने ठा पड़ जाई भाई केड़ो राज करे, केड़ो पाट पड़े। हाँ, राज केड़ो चलावे। हाँ, केड़ो कांई चलावे है। पतो लाग जाई। अन आपरे आगे राज करी, कोई कठी गलती करी तो आप अनुभव होरो देवो। हाँ, बताई देवोगे। अबे ओ महाराज उदयन, राजा पूगो जको उदयन ने महाराज बणाई दिया है राजा। इने आपरो राज सौंप दियो है। हमें। अन खुद आपरी माळा फेरे। ओए। अबे माळा फेरे तो कने कांई के पड़ोसी राज्य हो। हमें। बी राज्य रे मांय जको राजा हो नी, जकरे कांई के एकाएक ही लड़की। ओहो। नांव हो वासवदत्ता। दत्ता। अबे वो चेडीप्रत राजा हो। हाँ। बीरे बा एकाएक ही लड़की। लड़की ही। इतनी रूपवान, इतनी खूबसूरत। हाँ। जको नेड़ा नेड़ा राज्य में कोनी। कोनी ही। तो हाँ, बी महाराज रे पत्नी रो नाम अंगरावती। अंगरावती। अंगरावती एक दिन महाराज ने कियो, महाराज, हमें। भाई बेटी है जकी के नी माया काया और बेटी ए कांई के राख्योड़ी रेवे कोनी। कोनी रेवे। ए किणी राख्योड़ी रेवे कोनी। हाँ। अन अबे अपणे बेटी रे वास्ते चोखो वर ढूंढ रो। और इरो ब्याव कर दो। हमें। अबे पुरोहितां ने बुला। हाँ। अन कियो भाई जाओ, जठे भी म्हारे बेटी रे लायक रो वर वे, वो मने आन पाछो बताओ। पाछो केवो। हाँ, जिसी म्हारी बेटी खूबसूरत है। हाँ, जेड़ो ही लड़को होणो। जेड़ो भी खूबसूरत वर होणो। ओ। अबे पुरोहित बठूं निकलिया है। हाँ, रवाना हुया है। तो पूरा देश में फिरगा, पण बीरे लायक रो वर मिलियो कोई नहीं। अबे पाछा आया, अन महाराणी अंगरावती ने बुलाया। बुलाया है। अन बुलान पूछ्यो, भाई, एड़ो कोई वर मिलियो म्हारी पुत्री लायक? हाँ, जको बताओ। म्हाने बताओ। जणा ए देखन कियो महाराणी। हमें। आपणी इणी वासवदत्ता वास्ते आज तक म्हाने कोई एड़ो वर मिलियो कोई नहीं। एक वर है। हमें। पण बी राज्य रे ने आपणे राज्य रे थोड़ी कम ही बणे है। बणे है, क्यों दुश्मनी भी है थोड़ी थोड़ी। हाँ, जण बा कियो भाई, कियो राज्य है? बोल, बताओ तो सही। जणे कियो वत्स देश रो महाराज बण्यो अबे उदयन। हाँ। बी जिसो खूबसूरत कोई है कोई नहीं। जणा कियो भाई वत्स देश रे ने मगध रे है दुश्मनी। हाँ। जे आपां ब्याव कर ले हो। तो भाई बिने केवां भाई मैं थारी हेल्प कर देवां। हाँ। इयां करन बिने मनाई। अबे जणे कियो ठीक है सा, मैं आपरो रिश्तो लेर जाऊं। तो वो राजा जको चेडीप्रत हो नी, बहुत ही गुस्सीलो आदमी, बहुत ही खूंखार आदमी। हाँ, खूंखार हो। हाँ, बीरी कांई के नेड़ा नेड़ा एरिया में बीरी तूती बोलती। हाँ, धाकड़ हो। धाकड़ और लोग डरता। डरता, हाँ। अबे बे पुरोहित आपरे बठूं आदमियां ने सागे ले। हमें। अबे माणक मोती हीरा पन्ना मोहरा ले। हाँ। अन बठूं रवाना हुया। हुया है। अबे आगे गया तो अबे ई उदयन रो राज दरबार सजियोड़ो हो। ताजो चाले राज। अन सब आपरे बठे महफिल जमियोड़ी ही। जमियोड़ी सभा। अन अबे वो पुरोहित बे थाळ लेर बठूं बा भेंट लेर मांय प्रवेश करियो। करियो है गेट में। अबे बे थाळ जान बीं उदयन रे निजराने करिया। अबे। निजराने करिया जणे कियो पुरोहित जी, ये सब कांई है? हाँ, कीं जाणकारी तो बताओ। हाँ भैया, किण बदले में देवो? जणे कियो सा, म्हे आपरो रिश्तो लेर आया। हाँ, स्वीकार करो। अन आपने वासवदत्ता राजकुमारी साथे ब्याव रो रिश्तो आपने लाया। ओ कियो, मैं तने ठा कुण हूँ? मैं पांडवां रो 26वों वंशज हूँ। वंशज हूँ। म्हां पांडवां रा वंशज हां अन मोटा घराणा रा। हाँ। अन बो राजा है जको छोटा घराणा रो है। हाँ। मैं छोटा घराणा सागे म्हारो रिश्तो जोड़ूं कोई। हाँ, जोड़ तोड़ कोनी बैठे। हाँ, बे म्हारे पग री होड कर को सके नी। हाँ, मामलो भाई टेढ़ो है। अन बे मैं ब्याव वे कोनी। हमें। कठे मैं न कठे बे। हाँ। कां राजा भोज, कां गंगू तेली। तेली। जणा राजपुरोहित देखन कियो बा, महाराज इतो घमंड करनो कोनी। हाँ, घमंड मती करो। बे ही राज करण आरा है, थे ही राज करण आरा हो। सही है। जणे कियो के बे म्हाणे बराबरी रा कोनी। हमें। बे म्हाणूं छोटा है। हाँ, छुटपाया में है। और मैं हूँ जको पांडवां रो वंशज हूँ। हमें जी। जको म्हारो बिना ते रिश्तो जुड़े कोई नहीं। इयां देखन ओ तो मना कर दियो। अबे जी टेम अंगारावती अने बुठे रिश्ता रे भेजियो नी। हाँ। जे आ मन में सोच्यो कि भई अपनी वासवदत्ता जको बेटी है, इने तो पूछो ही सही। हाँ, पूछ उठा पड़े। जणा है आ राजकुमारी ने आपरी बेटी ने बुलाई। हाँ। अन बुलान पूछ्यो, ए बेटा, थारो अबे बुठे रिश्तो करां, थने कीकर काई पसंद है? हाँ, है कि नहीं है? जण आ पहला तो शरमाई, पण इने मन में काई के बा शोभा करी नी। हाँ। जण आ ई कियो के परणीजां तो बिने ईज परणीजां, दूजा ने कोई ने परणीजां कोई नहीं। अन आ पलकां निजरां झुका हंसुरी न बुठूं निकळगी। जणा राजमाता देखन कियो भई अपणी लड़की जठूं मुस्कुराई है। हाँ। अन शरमाई है जठूं आ राजी है, निकळी है। निकळी है। जको हो न मत हो, मन ही मन आ इने चावे। चावे है। जण मां ई राजी वी। अबे आ वासवदत्ता राजकुमारी है जको अड़नूं अबे आठ ही पोर बा ई सोचे। दिमाग में। कणा पंडित जी आवे, कणा शुभ समाचार केवे। रात न दिन ने जागे तो और सोवे तो को बिनो राजा उदयन रो ही नाम। हाँ, वो ही सपनो आवे दिन। वो ही बिने सपनो आवे न बिने भूली कोनी। भूली कोनी ही। अबे अड़नूं काई के बे राजपुरोहित था जको बे समाचार लेर आया। हमें। अबे समाचार लेर आन बुठे राज दरबार में बुठे जार कियो। हाँ। अन महाराज पूछ्यो, भाई काई बात है? हाँ, फरमाओ। जणा कियो भाई एड़ी बात है, बो के भई बे छोटा घराणा रा है। हाँ। बाणा तो म्हारो रिश्तो जुड़े कोई नहीं। अन रीस खान बैठो यो चटट चटट। हाँ, राजा। आंख्यां रे मांय रंग आयो है, मूछां माथे ठोकियो ताव। अबे। अन कियो दिन को बदन दूं नी, बीरो राज्य रो तेस नेस कर दे। ओ, मिटाई दे। अन कियो बिनो राज पूरो मिटाई देवां। जणा वो मंत्रीगण हगळा देखन बोलिया, महाराज इतो एक मिनट गुस्सो करो मत। हाँ, इतो काई करो तेज पूरो। आपां बी माथे हमलो करां, अन की आपणी शक्ति कमजोर है जाई। हाँ। अन बीरे हाथे कई देश है, मोटो युद्ध है जाई। हाँ, अभी छिड़ जाई युद्ध। जको आपां शांति हूँ कीं न कीं सोचो। हाँ, वो निकलो भाई। भाई, जल्दीबाजी में और गुस्सा में निर्णय लियोड़ो के भाई फोड़ो पड़े। फोड़ो पड़ जाए तो पीछे। इरो कीं न कीं आपां उपाय निकालो। जको महीनो भर रो म्हाने टेम दो। हाँ, तो कीं भाई वारो पड़े। हाँ, जको महीना भर बाद में आपां कीं न कीं बीरी कमजोरी निजर आई जाई। ओ इण बात रो पहलो भाग अठी वे सा पूरो। ओ भाग आप लोगों ने किकर लागो कमेंट करने बता दीजो। अच्छो लागो तो वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। और इण बात रो दूजो भाग हुणने वास्ते रावजी फिल्म स्टूडियो चैनल ने आप लोग सब्सक्राइब कर लो और बेल आइकन ऑन कर दो, ज्यों मैं अपलोड करां तो सबों पहला आप लोगों तक पहुंच सके।